जलावा आपातकालीन मीटिंग बुलाई। अरे। जलावा होया रात रो भेळा। भेळा। के मोटी रोज माथाकूट करे, ऊंघ को लेण देण। अरे। तो कीकर करो? तो के धक्का देन काढो बारे। बारे। के धक्का देन काढो, अन कोई सज्जन भला मिनख रामचंद्र जी जैड़ा पाछा लिया तो? अरे। तो कीकर करो रे? खमा। एक जलावे के हूँ कूं ज्यों करो। हैं? के कीकर? अरे। के कीकर कहूँ, प्रेस माथे हूँ बढ़िया रंगीन छपाओ कंकु पत्रियों। पत्रियों। अन के भाई कबीर करे जीवत भंडारो। भंडारो। घणा बाबा आई। अरे। धोन जिमावणे ने है कोनी। अरे। ओ मुंडो बतावणे लायक रहे कोनी। अरे। अन आपे गांव छोड़न परो जातो रही। हमें बढ़िया छपाई पत्रिकाओं। अरे। अन मेल दी अखाड़ों में, मठों में। अरे। हमें बाबों री टोळियां आवे पसा पसा हो हो नारायण नारायण करता। अरे। 11 दिन तय राख्यो भंडारे रो एकादशी रो। खमा। हमें काशी जी रा जोशी पिंड लिख लिख मेले सीर। सीर। एकादशी पर यज्ञ रसायो रसियो संत कबीर। कबीर। सांवरिये बिना कुण बंधावे धीर। धीर। पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। आप कबीर सा नावण चाल्या गंगा पहली तीर। तीर। अरे घर में नहीं अन्न रो दोणो, नहीं जोमण जायो वीर। हमें मिलिया संत। अरे। हिदूर जाओ? खमा। के कबीर करे भंडारो जीवत। अरे। थाने पत्रिका को आई नी? कबीरदास जी के थाने किणे कह्यो? अरे। आ री पत्रिका मोरे कन। खमा। हम कारीगर, ए प्रतिष्ठा री भंडारे री पत्रिका होवे नी। अरे। ए मैं फेंकन थोड़ी जाऊं, हाथ लेन जाऊं। अहीं पास लिफाफो को देन भाई, थाने किणे दी पत्रिका? अरे। पत्रिका निकाली, कबीर साहब देखी। अरे। डुप्लीकेट दस्तखत देखिया। अरे। अन कबीर साहब के, ओ तो भायों मिलन काम कर दियो। कर दियो। भायों जैड़ो भलो नी, भायों जैड़ो भूंडो नी। अरे भायों भिड़तो थको घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों वोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाय। अरे आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। नहीं। अरे पाड़ोही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नहीं। कबीरदास के रे जोड़े जलमियोड़ो कोई भाई कोनी। अरे। जको धीरज बंधावे। खमा। कबीर साहब एक गंगा री तीर जा। अरे। भगवान द्वारकानाथ ने पुकार कीधी। अरे। कि का तो मारो भंडारो पूरो करो। अरे। नहीं तो मैं पाणी में डूबन मरूं। आप कबीर साहब कहवण लागा, हुणजो रघुवीर। अरे। अरे के तो मारो कार्य सुधारो, नीतर तजूं शरीर। डोकरो मथुरा नगरी में आ द्वारकाधीश। अरे। कानों रे मों आवाज गी। अरे। भगत री टेर गी, भगत री आवाज गी। खमा। मथुरा नगर में वसे कौन जी, हुण लीनी तदबीर। वीर। अरे मेवा और मिठाइयों भरने कर दी बाळद वीर। पेला माल आवतो बळदों माथे। अरे। लाख बळदों री पोट रवाने करी। खमा। द्वारकानाथ देखियो, उठे जानी, घरे जानी, गोम जाणो। अरे। उठे जानी भोजन बणावणो पड़ी। खमा। नी तो नी रेडीमेड माल लियो। अरे। काजू री कतली, हाँ। समसम, अरे। स्पंज, रसगुल्ला, अरे। गुलाब जामुन, कलाकंद, ढाई आंट वाली जलेबी, अन धोळी दाल, काळी रोटी। अरे। मालूपा ने खीर। खीर, मेवा और मिठाइयों जिमावे, भले जिमावे खीर। खीर। ऊपर वाळे जोयो कबीर साहब नैणों ढळियो नीर। दिन रो बदाण हुयो। अरे। कबीर साहब गया लारूं बाड़ माथूं निगे दे। खमा। कि हमें भूखा मरता बाबा। अरे। जड़े तो एक साधु रे माथे दो दो हाजरिया। खमा। सबों री कबीर रूप धारण कियोड़ो। कियोड़ो। अन कबीर जी रे आंखों रे में आंवरा टपका पड़े। अरे। प्रेम रा आंसू आया। अरे। भगवान तो सर्वव्यापी वे। खमा। भगवान कह रे, यूं बाड़ माथूं गळा कीकर काढे रे? अरे। गेट उन मो आवरो, एक दो ने थारे हाथों जिमा। जिमाओ। श्री कृष्ण जी हेलो पाड़ियो, हुणजो संत कबीर। कबीर। अरे आए संतों री करो सेवना, दुखड़ो पावे शरीर। आज रो भंडारो पूरो करने थे गया। अरे। और रविदासा। अरे। खालड़ा रंगणो काम करता। करता। अरे जको रे है कुंड रे मोथे गंगा थे प्रगट करी। अरे। अन थाने कहूं बताऊं, धना जाट हुआ टोंक जिले में। खमा। जको रे खेत रे मो तुम्बो रे मो हीरा पन्ना निपजाया। अरे। अई नामदेव रविदास कबीरा धना भगत को खेत भरियो। भरियो। अरे दुर्योधन रा मेवा त्याग्या जण चाल विदुर घर पान। पान कियो। दुर्योधन जी उठे। हाँ। थाने घणी थोरा किया। अरे। रोटी जीमो। खमा। थे जीमिया कोनी। अरे। थे कियो आज मारे न्यात रो लीवड़ो विदुर उठे। अरे। विदुर जी उठे गया, विदुर घरे हा कोनी। अरे। विदुराणी घरे। खमा। केळा पड़िया। अरे। साहब लेन आई केळों रा सिपतू तो दे भगवान रे मुंडे में। अरे। अन गिरी गिरी नोखे नीची। भगवान बड़े साव वे केळों रा सपतूड़ा खावे। अरे। जड़े विदुर जी आया। खमा। विदुर जी के लुगाई ने कहूं करे? हैं? ए सिपतूड़ा खड़ावे भगवान ने। अरे। मने दे साहब। खमा। साहब लेन केळों री गिरी गिरी भगवान रे मुंडे में दे। अरे। केळों रा सपतूड़ा नीचा नोखे। नोखे। भगवान द्वारकाधीश के विदुर, जको सिपतूड़ों में भाई मिठास हो, सिपतूड़ों में हवाद हो, वो थारी इन गिरी में कोनी। कोनी। क्योंकि भगवान तो भाव रा भूखा है। अरे। हैं, दुर्योधन रा मेवा त्याग्या, चाल विदुर घर पान कियो। अरे। अरे, हैं, प्रीत लगा कर गोपियों धरगी, मीरा बाई रो कर सरियो। सरियो। सीर बढ़ायो द्रौपद सुता को, दुशासन को मान हरियो। हरियो। वो दुशासन। अरे। दुष्ट। खमा। सती द्रौपदी रो भरी सभा में ओढ़नो खोंचियो। अरे। भरी सभा में नंगी करणी चावतो। चावतो। उठे थी हजारों मीटर थाको पूर दियो। अंत आयो कोनी, दुशासन थाको सेवट। अरे। इतरो कपड़ो थे पूरियो, अठे इतरो कपड़ो को लाणो। अरे। घणी कुल पछे 100 ड्रेसों करणी मो मेरे। अरे। अहीं सीर बढ़ायो द्रुपद सुता को, दुशासन को मान हरियो। हरियो। अरे के नरसीलो सुण ले सांवरा, कर ले काम भलाई को। भलाई को। हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। बोल द्वारका नाथ की जय हो।